जरूरत पड़ही यार। ओहो रवि, ये पैसा के चिंता ते मत कर ना, ये पैसा मैं लेके आ जाहूँ। हाँ? अच्छा। एकर दाई सरपंच हे, मूलभूत के 75,000 निकाले हे, फोकट के तो हे, लेके जाबे रे बिलई। ओहो, तो पैसा मोर लिए ते लाबे? हाँ रवि। अच्छा ठीक हे, फिर के बजे मिलबे? कल ना, कल 12 बजे मिलथन फिर। 12 बजे? हाँ। ठीक हे। ठीक हे, तो मैं अभी घर से आ जात हूँ ना। ठीक हे किरण। रवि, अब एक बात बोलना रहिस हे। का होगे जी? तोला तो पता हे ना कि कभी-कभी मोर तबीयत खराब होत रथे। त मलेरिया गोली नइ खाते हो? हाँ भाई। अउ आज तोर प्यार पाके ना, ये मोर जिए के इच्छा बाढ़ गे हे रवि, ये मोर जिए के इच्छा बाढ़ गे हे। किरण, ते कइसे गोठियाथस यार? जब भी ते अइसने गोठियाथस तो मोला बहुत तकलीफ होथे किरण। अरे जब तोला जो होत रहिस, होत रहिस, अब मैं तोला कभी कुछ होए बर नइ दों यार। अउ ते जानथस ना, मोला भी तोर संग में जीना हे अउ तोरे संग।